सकरन रिपोर्ट काज़ी अली रज़ा सनाई टाउन कमेटी सकरन जे वार्ड नंबर 8 तां सिंध यूनाइटेड पार्टी जी टिकट ते चूंडियल काउंसलर सैयद गुलाम मुस्तफ़ा शाह वोटरनि जो हक़ अदा करे छॾियो। जंहिं बरसातनि बावजूद पंहिंजे रोज़ जे मामूल मूजिब पूरे वार्ड के साफ़ सुथरो रखण वारी रवायत के कायम रखंदे सुबह जो सवेर मोटरसाइकिल ते वार्ड जो चक्कर ॾियण खां पोइ जिते भी को मसलो हूंदो आहे उनके हल कराइण जी कोशिश कंदो आहे। ताज़नि बरसातनि सबब जिते सॼो शहर खंडर गप जो ॾेक ॾेई रहियो माण्हू पंध हली नथा सघनि उते सैयद गुलाम मुस्तफ़ा शाह पंहिंजे वार्ड के टाउन जी मदद सां साफ़ सुथरो रखी वोटरनि जूं दुआऊं खटियूं आहिनि। होॾां वार्ड जे नेक मर्तज़ाद हुसैन मेमन मीडिया खे ॿुधायो त बरसातूं त हाणे थियूं आहिनि पर असांजो काउंसलर सैयद गुलाम मुस्तफ़ा शाह पहिरें ॾींहं खां वठी वार्ड खे साफ़ सुथरो रखंदो अचे। हिन जो त सफ़ाई खां सवाइ बि जेकॾहिं लाइट ट्रांसफार्मर या कोई ॿियो मसलो हूंदो आहे त उन में बि अॻभरो हूंदो। जेकॾहिं शहर जा 15 ई काउंसलर सैयद गुलाम मुस्तफ़ा शाह वांगुरु किरदारु अदा कनि त असांजो शहर चमन थी सघे। होॾां काउंसलर सैयद गुलाम मुस्तफ़ा शाह ॿुधायो त जंहिं पार्टीअ में आहियूं ऐं जंहिं क़ाइद ज़ैन शाह जा पोलेग आहियूं उन हक़ सच जी वाट ॾेखारी आहे। उन करे वोट अमानत हूंदो आहे जेको अवाम ॾिनो उनखे निभाए संदन ख़िदमत करे रहिया आहियूं। यादि रहे काउंसलर जो पाड़े में नंढो रेस की दुकान आहे जितां गुज़र सफ़र कंदो आहे। उन सां गॾोगॾु पंहिंजे वार्ड जूं घिटियूं नालियूं साफ़ करण में हर वक़्तु मसरूफ़ ॾिठो वेंदो आहे। सकरन रिपोर्ट काज़ी अली रज़ा सने पाकिस्तान मुस्लिम लीग नून जे मरकज़ी अगवान मैडम मुख्तियार नाज़ धारे जो तक NA 208 जे मुख़्तलिफ़ ॻोठनि में घर घर वञी औरतुनि सां गॾिजाणियूं कयूं। उन मौक़े ते हिन मुख़्तलिफ़ घरनि में अलॻि अलॻि ॻाल्हाईंदे चयो त असां ख़ुशनसीब आहियूं जो वक़्त खां पोइ असांजे इलाइक़े में ईमानदार ऐं बाकिरदार शख़्सियत इलेक्शन में हिसो वठी रही आहे। जेका शख़्सियत सिंध ख़ातिर जंग जोटे असूलनि जी कानून जी ईमानदारी जी हुकूमत क़ाइमु करण जी ख़्वाहिशमंद आहे उहा शख़्सियत आहे सैयद ज़ैन शाह जंहिं जो असां भरपूर साथ ॾेई रहिया आहियूं। हिन चयो त मुस्लिम लीग नून जे मरकज़ी क़ियादत पारां GTA जे उम्मीदवार NA 208 MPS 68 ते सैयद ज़ैन शाह MPS 39 ते चौधरी नियाज़ आरही जी मुकमल हिमायत जो ऐलान कयो आहे। उन लाइ असीं अवां अदिन भेनरनि ऐं माइरनि वटि आया आहियूं त 8 फरवरी ते तारे ते ठपो हणी वोट ॾियो। हिन उहो बि चयो त गुज़िरियल 15 सालनि जी ख़राब हुक्मरानी सबबु सिंध खे पीड़ियो वियो आहे जंहिं सबबु बुख बेरोज़गारी ऐं बदहाली करे अवाम खां मानी गभे लाइ परेशान आहे। उन मौक़े ते औरतुनि पारां खेनि पक ॾियारी वई त माज़ीअ जी ग़लती ॿीहर न दोहराईंदासीं इंशाअल्लाह वोट तारे खे ॾींदासीं। मेहर रिपोर्ट में रियाज़ सूमरो मेहर जे सूबाई तक PS 81 जो उम्मीदवार अॻूणो सूबाई वज़ीर फ़ियाज़ अली बुट PP अॻवान इम्तियाज़ अली पाशा बुट ऐं ॿियनि PP अॻवाननि पारां इलेक्शन मुहिम तेज़ करे छॾी आहे। जॾहिं त GTA जे अॻवाननि मेहर जे चन्ना बिरादरी जे अॻवाननि असदुल्ला चन्ना इमामदीन चन्ना ऐं छॾड़ा बिरादरी जे सरदार अॻूणो DG एग्रीकल्चर हिदायतुल्लाह छॾड़ो मोहम्मद सूमर खोसो रफ़ीक खोसो ऐं ॿियनि पीपल्स पार्टी में शमूलियत करे छॾी आहे। अॻूणो सूबाई वज़ीर फ़ियाज़ अली बुट इम्तियाज़ पाशा बुट शाह पंजू रांधण थरड़ी मोहब्बत आंदल दुनियो अघा माणी नारी समेत मेहर शहर जे मुख़्तलिफ़ पाड़नि में थींदड़ कार्नर गॾिजाणियुनि में शमूलियती तक़रीबन में शिरकत कई। उन मौक़े ते अॻूणो सूबाई वज़ीर ऐं MPA जी उम्मीदवार फ़ियाज़ अली बुट ख़िताब कंदे चयो त पीपल्स पार्टी शहीदनि जी बाड़ी आहे। PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी पूरे मुल्क में इलेक्शन मुहिम भरपूर तरीक़े सां हलाए रहियो आहे। हिन चयो त दादू ज़िले समेत मुल्क में समूरा PP जा उम्मीदवार कामयाब थींदा ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी मुल्क जो वज़ीर आज़म थींदो। हिन चयो त GTA जो को बि मुस्तक़बिल न आहे। दादू ज़िले PP जो किलो आहे। 8 फरवरी ते अवाम पीपल्स पार्टी जो उम्मीदवारनि खे भारी अक्सरियत सां कामयाब कराईंदो ऐं चौथों भेरो PP मुखालिफ़नि खे शिकस्त ॾींदासीं। गार्डनर गॾिजाणी ऐं तक़रीब में PP ज़िले दादू जे जनरल सेक्रेटरी ग़ुलाम दस्तगीर गोरड़ मोहम्मद अशरफ सोलंगी ऐं ॿियनि अॻवाननि पिणु शिरकत कई। जॾहिं त मुख़्तलिफ़ कार्नर गॾिजाणियुनि में शिरकत करण ते PP कारकुननि पारां अॻवाननि जो शानदार इस्तक़बाल कयो। मीरपुर ख़ास रिपोर्ट सूमार समय जो सिंधड़ी तालके में अॼु अली नवाज़ शाह शुजा मोहम्मद जी चूंड मुहिम मुख़्तलिफ़ ॻोठनि में गॾिजाणियूं वली मोहम्मद मंगरियो फलहदियो जे ॻोठनि हाजी मोहम्मद शहर रसूल बख्श शहर फ़कीर मुज़फ़र शहर थींदी फलहदियो शहर पांदी मोड़ मुराद अली मरी गोज़ बख्श शहर मोहम्मद अली ख़ैर हयात सोलंगी अली हसन शहर जी ॻोठनि में गॾिजाणियूं कयूं। सभिनी सैयद अली नवाज़ शाह में शुजा मोहम्मद खे वोट ॾियण जा वचन करे छॾिया। एवान साफ़त मीरपुर ख़ास रिपोर्टर ब्यूरो चीफ गुलाम कादिर कैरी सांगड़ साबका SSP नारा इकबाल जावेद रिटायर थियण बाद पीपल्स पार्टी में ऐलान करे छॾियो। साबका SSP राना इकबाल जावेद अवामी प्रेस क्लब सांगड़ पहुची प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त मूं सरदार फारूक बल्लो जे हथ ते पीपल्स पार्टीअ जो ऐलान कयो आहे ऐं आउं बि पीपल्स पार्टी जी प्लेटफॉर्म ते अवाम जा मसला हल कंदुसि। पीपल्स पार्टी अवामी पार्टी आहे। हिते सभु कारकुन बराबरि आहिनि। अवां अॻे ई सांगड़ शहर जी हालत ॾिठी हुई ऐं हाणे बि ॾिसो सांगड़ समेत मुख़्तलिफ़ रोडनि जो कमु थियो आहे ऐं एजुकेशन ऐं मुख़्तलिफ़ इदारनि में तब्दीली आई आहे। सिंध जे तरक़ी
सिर्फ़ पीपल्स पार्टी कराए सघे थी। ईंदड़ इलेक्शन में असां 209 NS सांगड़ ते शाज़िया अतामारी ऐं PS 40 सांगड़ ते नवीद डेरो खे पंहिंजी बिरादरी ऐं दोस्तनि खां वोट ॾियारे कामयाब कंदासीं ऐं पीपल्स पार्टी जो मिशन आहे अवाम खे रिलीफ मिले। साबिक़ा SSP राणा इकबाल जावेद। घोटकी डिस्ट्रिक्ट रिपोर्टर मोहम्मद मलूक भुट्टो। घोटकी लगोट बाजू भील जे रहवासियुनि भील बिरादरी पारां वोटनि जी बाइकाट जो ऐलान। उन मौक़े ते वॾेरे अकरम ऐं मुखी विकी कुमार जो चवणु हो त असांखे महर सरदारनि तोड़े ॼाम बिरादरनि कुझु बि कोन ॾिनो आहे त असां पंहिंजा ॿार बचा वठी छो परेशान थियूं। हिननि खे वोट ॾेई कामयाबु कयूं ऐं पोइ इहे असां ॾे 5 सालनि तक ई कोन था अचनि। उन करे सुठो ईअं आहे त कंहिंखे बि वोट न ॾियूं ऐं पंहिंजे घर वेही रहूं। असां पंहिंजी महिनत मज़दूरी करे खाऊं था, केर बि असांखे कुझु कोन थो ॾिए। सकरान रिपोर्ट काज़ी अली रज़ा सनाई। सिंध यूनाइटेड पार्टीअ जे मरकज़ी सदर NA 208 ऐं PS 68 ते GDA पारां नामज़द उम्मीदवार ज़ैन शाह चयो आहे त जॾहिं खां हुन संभालियो आहे तॾहिं खां बिना मक़सद जी ज़िंदगी न गुज़ारी आहे। हर वक़्तु क़ौम ऐं धरतीअ लाइ सोचींदा ऐं लोचींदा रहंदा आहियूं। उन करे अल्हम्दुलिल्लाह ज़मीर बि मुतमइन आहे। हू ॻोठ रियाज़ काके पोटो में थियल अवामी मेड़ाके खे ख़िताब करे रहियो हुयो। हिन चयो त बदकिस्मती सां जिन 15 साल सिंध ते हुकूमत कई उन्हनि जी ग़लति तर्ज़ हुकुमरानी सबबि सिंध बुख ऐं बदहाली जी नज़र थियो। आम माण्हू मानी गबे लाइ ख़ुदकुशियूं करण ते मजबूर थिया। सिंध जे वसीलनि खे इदारनि हवाले कयो वियो। ग़लति सियासत करे सियासत लफ़्ज़ खां नफ़रत पैदा कई वई आहे। सब करतूत कया पाकिस्तान पीपल्स पार्टी जी क़यादत। हिन चयो त माण्हुनि ते केस दाख़िल कराए सियासी वफ़ादारी मिटाइण लाइ ज़ोर भरियो वियो ऐं शर्म जहिड़ी ॻाल्हि आहे उहा आहे जो सिंध जा आइन में बि हक़ ख़तमु कया विया। उन करे असीं चाहियूं था त सिंध मां उहो नासूर ख़तमु कयो वञे जेको सिंध जे वसीले खे उॾहीअ जियां खाईंदो वञे। ज़ैन शाह वधीक चयो त ख़ौफ़ ऐं लालच जो अहिड़ो माहौल पैदा कयो वियो आहे जो चङा भला पाण खे मुड़ुस माण्हू डिंग सॾाईंदड़ बि हथ मथे करे चुका आहिनि। पर असीं न ख़ौफ़ज़दा थियण वारा आहियूं न को लालचनि में विकाम थियण वारा। उन करे हर वक़्तु चिंता आहे। उन करे जेकॾहिं कराची या इस्लामाबाद में ख़िदमत जो मौक़ो ॾिनो वियो त इंशाअल्लाह सभु सूर ख़तमु करण जी कोशिशि कंदासीं। पर उहो तॾहिं मुमकिन थींदो जॾहिं अवां हिमत करे 8 फरवरी ते GDA जे निशान तारे ते ठपो हणंदव ऐं वधि में वधि वोट कास्ट कराईंदव। उन मौक़े ते PS 39 जो उम्मीदवार चौधरी आरिफ न्याज़ पिणु मौजूदु हुयो। जॾहिं त उन खां अॻु मेज़बाननि पारां महिमाननि जी शानदार आजिया करे मथनि गुलनि जी वर्खा करण बाद खे नज़रकूं ओढ़ायूं वयूं। झरक रिपोर्ट लखा ॾिनो झरकाई। नून लीग अॻवान NA 225 ठटो जे नामज़द उम्मीदवार सरदार रसूल बख्श जाखरो ऐं GA सिंध महाज़ वाइस चेयरमैन सैयद नवाज़ शाह भाॾाई तरफ़ां चूंड मुहिम दौरान झरक शहर पहुता जिते GA सिंध महाज़ ज़िले सदर अमजद शोरो संदसि इस्तक़बाल कयो। जिते अवाम संदसि पुरजोश इस्तक़बाल करे मथसि गुलनि जी वर्खा करे खेसि लुंगनि ऐं अजरकनि जा तोहफ़ा कया ऐं खेसि मुकमल हिमायत जी ख़ातिरी कराई। उन मौक़े ते नून लीग जे उम्मीदवार सरदार रसूल बख्श जाखरो चयो त ज़िले ठटे जे अंदरि वाहिद उम्मीदवार पाण आहे जेको PP उम्मीदवारनि सां मुक़ाबिलो करे रहियो आहे। हिन चयो त हिक पासे समूरी पीपल्स पार्टीअ जी काबीना आहे त ॿिए तरफ़ सिर्फ़ु हिकु माण्हू इहे जंहिंखां बि समूरी पीपल्स पार्टी ख़ौफ़ज़दा आहे जेका हर माण्हू वटि वोट वठण लाइ वञण ते मजबूर बणियल आहे। सैयद नवाज़ शाह भाॾे ख़िताब कंदे चयो त ज़िले ठटे जी अवाम जी खेसि मुकमल हिमायत हासिल आहे जेका बिना कंहिं फ़र्क़ जे रसूल बख्श जाखरे सां हर क़दम ते साथ निभाए रही आहे। हिन चयो त 8 फरवरी ते मुल्क अंदरि आम चूंडूं थी रहियूं आहिनि। झरक शहर जो बाशऊर अवाम हिननि ज़ालिमनि ऐं लुटेरनि खां निजात वठणु चाहे थो त नून लीग जे नामज़द थियल NA 225 ठटो जे उम्मीदवार सरदार रसूल बख्श जाखरो खे 8 फरवरी ते शींहं जे निशान ते वोट ॾेई कामयाबु कनि जेको कामयाबु थी संदनि समूरा मसइला बिना फ़र्क़ जे हल करे खेनि परेशानियुनि खां बचाईंदो। रिपोर्ट रियाज़ अली मीरानी शिकारपुर मरकज़ी जमात अहले सुन्नत पारां पीपल्स पार्टी उम्मीदवारनि PS 7 इम्तियाज़ अहमद शेख ऐं NA 193 उम्मीदवार शहरियार ख़ान महर जी हिमायत में जलसो मुनक़द। पीपल्स पार्टी ज़िले जनरल सेक्रेटरी ज़ुल्फ़िकार अली ख़ान कुमारियो दरगाह हुमायूं जी गादी नशीननि पीर मुफ्ती मियाँ अब्दुल बाकी सरदार ज़ुल्फ़िकार जीरो अब्दुल सत्तार बुर्ड़ो ऐं ॿियनि शिरकत कई। उन मौक़े ते पीपल्स पार्टी उम्मीदवार PS 7 इम्तियाज़ अहमद शेख ख़िताब कंदे चयो त असीं जमात अहले सुन्नत जा शुक्रगुज़ार आहियूं जिन शिकारपुर समेत पूरी पीपल्स पार्टी उम्मीदवारनि जी हिमायत जो ऐलान कयो आहे। 9 फरवरीअ ते इम्पोर्टेड मौलवी खे पूरे बिस्तर समेत खणी छॾे ईंदासीं।
जंहिंखे 2016 में बुरी शिकस्त ॾेई ऐं 2024 में बि शिकस्त ॾींदासीं। अदी फरिया टालपुर जी हिदायत ते बि आया आहियूं जंहिं अवां जी हिमायत जो शुक्रियो अदा कयो आहे। उम्मीदवार NA 193 शहरियार ख़ान महर ख़िताब कंदे चयो त मुंहिंजे वालिद साहब ऐं मुंहिंजे मथां कंहिं बि करप्शन जो इल्ज़ाम न लॻायो आहे। साफ़ ऐं शिफ़ाफ़ सियासत कई आहे। उन मिशन खे खणी अॻिते वधंदासीं। बिलावल भुट्टो ज़रदारी मुल्क जी भलाई लाइ कमु थो करे, ॿी का बि जमात कमु कोन थी करे। उन जी पीपल्स पार्टी में शमूलियत कई आहे। मुंहिंजो मुख़ालिफ़ उम्मीदवार जमात उलमा इस्लाम खे पंहिंजे मुफ़ाद लाइ इस्तेमालु करे खटे हिकु बि सीट नथा सघनि। सिर्फ़ु सुरख़रू थियण जे लाइ इलेक्शन में हिसो वठे थो। कूड़ियूं फ़तवाऊं ॾेई इंतिशार ऐं बदअमनी फैलाइणु चाहे थो। मरकज़ी जमात अहले सुन्नत नायब सदर मौलवी शफ़ीक अहमद क़ादरी PS 7 ऐं NA 193 जे मदरसनि मस्जिदुनि ऐं दरगाहुनि जे गादी नशीन मौलाना मोहम्मद नक्शबंदी, मौलाना अब्दुर्रहमान नक्शबंदी, मौलाना मोहम्मद इकबाल, मौलाना राशिद कादरी, मौलाना अब्दुल कादिर, मौलाना महमूद कादरी, सैयद काशिफ अली शाकारी, मुत्तहर नूरानी, मौलाना ताहिर कादरी, मौलाना अमीन कादरी, मौलाना सरवर कादरी, जामी कुबो मियां ख़ालिद अहमद अंडड़, अयाज़ अहमद बोड़ो ऐं ॿियनि सां गॾिजी मुकमल हिमायत जो ऐलान कयो। मीरपुर ख़ास रिपोर्ट सूमार समेजो। मीरपुर ख़ास में सनी तहरीक तरफ़ां PS 45 ते MQM उम्मीदवार जी हिमायत जो ऐलान। मीरपुर ख़ास जे सूबाई तक PS 45 ते सनी तहरीक जे तरफ़ां MQM पाकिस्तान जे उम्मीदवार डॉक्टर ज़फ़र कमाली जी हिमायत जो ऐलान कियो वियो आहे। उन ॾिस में सनी तहरीक जे डिवीज़नल सदर हाफ़िज़ मोहम्मद तारिक कादरी, मोहम्मद सलमान राजपूत, जावेद जाफ़री ऐं डॉक्टर ज़फ़र कमाली गॾियल प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त शहर जी भलाई ऐं तरक़ीअ जे सिलसिले में ही फ़ैसिलो कियो वियो आहे। सनी तहरीक अॻवाननि चयो त मुतहदा वार बटन लंघी आया हुया जिन हिमायत जी अपील कई, जंहिंखां पोइ असांखे उन सां मुतहदा जी हिमायत कई आहे त अॻिते हली शहर जे मसइलनि खे हल कयो वेंदो, जंहिंमें ड्रेनेज, लोड शेडिंग, गैस ऐं ॿिया मसइला शामिल आहिनि। हिकु सवाल जे जवाब में सनी तहरीक अॻवाननि चयो त साणनि आज़ाद उम्मीदवार सैद अली नवाज़ शाह ऐं PP उम्मीदवार पीर आफ्ताब शाह जीलानी बि राब्तो आहे, पर अञा को फ़ैसिलो नाहे कयो वियो। जल्द उन बाबति पिणु ऐलान कयो वेंदो। ऐवान साफ़त सूमार समेजो। काज़ी अहमद रिपोर्ट। इलेक्शन मुहिम जे सिलसिले में पीपल्स पार्टी पारां NA 208 उम्मीदवार सैयद गुलाम मुस्तफ़ा शाह PS 39 जे उम्मीदवार डॉक्टर बहादुर डायरी जे मान में काज़ी अहमद एडमोर पंप वटि रेस जाम आफ्ताब अली उनर रेस मोहम्मद यूसुफ जतोई, मोहम्मद नवाज़ जतोई, हाजी महमूद खान जोखियो पारां गुज़िरियल राति हिकु जलसे जो एहतमाम कियो वियो। जलसे सैयद गुलाम मुस्तफ़ा शाह, डॉक्टर बहादुर डायरी रेस शेर मोहम्मद उनर, सैयद फसीह अहमद शाह, सैयद सिकंदर अली शाह समेत ॿियनि महिमाननि जो गुलनि सां शानदार इस्तक़बाल कियो वियो। उम्मीदवारनि समेत समूरनि स्टेज ते वेठल महिमाननि खे लुंगियूं पारायूं वयूं। उन मौक़े ते उम्मीदवारनि सैयद गुलाम मुस्तफ़ा शाह, डॉक्टर बहादुर डायरी, कर्नल गॾजाणी खे ख़िताब कंदे चयो त असां नाज़बाग जे उनड़ ख़ानदान शौकत कॉलोनी जे जतोई बिरादरी जा निहायत शुक्रगुज़ार आहियूं जिन अहिड़ी बरसात ऐं सर्दी में बि शानदार प्रोग्राम करे इज़त बख़्शी ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी जी आला क़यादत तक जी टिकट ॾिनी आहे। 8 फरवरीअ जे ॾींहुं तीर ते वधि खां वधि ठप्पा हणी असांखे कामयाबु कयो त जीअं तक जी अवाम जा मसइला हल करे वधीक तरक़ियाती कमु कराए सघूं। जलसे में सरदार एजाज़ अली लाखो, इंजीनियर अब्दुल गफ़्फ़ार जतोई समेत वॾे अंग में पार्टी वर्करनि ऐं शहरियुनि शिरकत कई। घोटकी डिस्ट्रिक्ट रिपोर्टर मोहम्मद मलूक भुट्टो। अॼु तारीख़ 3/2/2024 हंधि गैलेक्सी होटल में कैंडिडेट फॉर्म में JUI जा उम्मीदवार नेशनल असेंबली ऐं सूबाई असेंबली मौलाना अब्दुल क़य्यूम सरदार ग़ुलाम अब्बास उर्फ़ पप्पू ख़ान शाशड़ शिरकत कई। अॻवाननि ख़िताब कंदे चयो त असां अवां जे हक़नि जी पासादारी कंदासीं, अवां जे हुकूक खे तरजीहात ॾींदासीं। GDF जे सदर नसीर अहमद खावड़ चयो माज़ूरनि खे बुनियादी हक़नि खां महरूम रखियो वियो आहे। माज़ूरनि जी सियासी समाजी आइने में जमहूरी हक़नि खां उजागर करण लाइ कर्नल गॾजाणी रखी वई। चार्टर ऑफ डिमांड पेश कयो वियो जो चवणु आहे त जेकॾहिं आउं इलेक्शन में कामयाबु थी असेंबलीअ में पहुतुसि त माज़ूरनि जे मसइलनि जे हल लाइ ऐवान जे अंदरि आवाज़ उथारींदुसि। इमदाद काज़ी, सोशल मोबिलाइज़ अब्दुल समद, मुख्तियार गबोल, रैंप प्रोजेक्ट डायरेक्टर हाफ़िज़ राज अहमद चन्ना, मौलाना मोहम्मद कासिम साईं, रशीदुल्ला ऐं ॿियनि अॻवाननि शिरकत कई। खैबर रिपोर्ट। अजीज गुल खैबर हुसैनी हाउस मटियारी में पाकिस्तान पीपल्स पार्टी अगवान सैयद जानी शाह हुसैनी जे तरफ़ां पाकिस्तान पीपल्स पार्टी जे उम्मीदवार NA 216 मखदूम जमील ज़मान ऐं PS 57 जे उम्मीदवार मखदूम फ़खर ज़मान जे मान में पुरवकार जलसे जो एहतमाम कियो वियो, जंहिंमें पाकिस्तान पीपल्स पार्टी जे अगवाननि हाजी शहज़ाद मेमन पीर, अमीर अली शाह हाशमी ऐं मौजूदीन दोस्तनि जी शिरकत। साबिक़ा सूबाई वज़ीर साबिक़ा MNA सैयद शहाबुद्दीन शाह हुसैनी जे तरफ़ां मखदूम जमील ज़मान खे बोस्की जो पटको पारायो वियो ऐं मौजूदीन दोस्तनि खे आयल महिमाननि खे भलीकार कयो। उन मौक़े ते सैयद शहाबुद्दीन शाह हुसैनी
खिताब कंदे चयो त असांजो तालुक़ मखदूम ख़ानदान सां तमामु पुराणो आहे। असां हर वक़्तु मखदूम ख़ानदान ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी सां आहियूं रहंदासीं। इंशाअल्लाह 8 फरवरी ते पाकिस्तान पीपल्स पार्टी मटियारी न बल्कि सॼे पाकिस्तान में कामयाब थींदे ईंदड़ वज़ीर आज़म बिलावल भुट्टो ज़रदारी हूंदो। आख़िर में सैयद शहाबुद्दीन शाह हुसैनी जिन आयल दोस्तनि जो शुक्रियो अदा कयो, जिन बरसात में शिरकत के यकीनी बणायो, सभिनी दोस्तनि जी महिरबानी शुक्रियो अदा कयो। काज़ी अहमद रिपोर्ट साहिल लखो प्रेस क्लब काज़ी अहमद जे सालियानी 2024 जी चूंड सीनियर साफ़ी सरपरस्त आला सैयद हाजी नबन शाह लखियारी जी सदारत हेठि थी गुज़री, जंहिंमें सदर डॉक्टर जावेद इकबाल भट्टी ऐं जनरल सेक्रेटरी साहिल लखो बिना मुक़ाबले चूंडिजी विया। तफ़सील मौजूद प्रेस क्लब काज़ी अहमद जी चूंड सरपरस्त आला सैयद हाजी नबन शाह जी सदारत में इत्तफ़ाक़ राय सां साल 2024 चूंड थी गुज़री, जंहिंमें सदर डॉक्टर जावेद इकबाल भट्टी सीनियर नायब सदर मोहम्मद रफ़ीक आराई, नायब सदर सिकंदर अली चांडो, जनरल सेक्रेटरी साहिल लखो, जॉइंट सेक्रेटरी जुल्फ़कार अली लाखो, खजानची राना अब्दुल गफूर राजपूत, एडिटर अब्दुल मोमिन जोड़ो, इतलात सेक्रेटरी मोहम्मद बच्चल सियाल शामिल आहिनि। उन मौक़े ते चूंडियल उहिदेदारनि खे गुलनि जा हार पाराए मुबारकूं ॾिनियूं वयूं। उन मौक़े ते चूंडियल उहिदेदारनि प्रेस जे सभिनी दोस्तनि पारां एतमाद करण ते शुक्रियो अदा कयो ऐं प्रेस क्लब जे मोर्चे तां ग़रीब मिसकिन मारूड़नि जो आवाज़ आला ऐवाननि ताईं पहुचाइण में अहम किरदार अदा कंदासीं ऐं बिना कंहिं फ़र्क़ जे सभिनी सियासी समाजी शहरियुनि खे कवरेज ॾिनी वेंदी। मटियारी रिपोर्ट गुलाम फारूक शाह यूसी शाहपुर दरपुर में पीपी अगवाणन सैयद फैजल हबीब शाह काजी इखलास अहमद वडेरो मोहम्मद बख्श गाहो वडेरो आरिफ गाहो वडेरो मोहम्मद हसन गाहो जी मान में गाहा बिरादरी जे मोज़िज़ पीपी अगवान ख़ालिद हुसैन गाहो तरफ़ां संदसि मान में चांहि पार्टी रखी वई, जंहिंमें ख़ालिद गाहो पंहिंजी बिरादरी ऐं दोस्तनि समेत PS 57 जे उम्मीदवार मखदूम फ़ख़्र ज़मान सां मुकमल हिमायत जो ऐलान कयो। उन मौक़े ते ग़ुलाम मोहम्मद गाहो, अब्दुल गफूर गाहो, ख़ादिम हुसैन ख़ासकेली ऐं ॿिया मौजूद हुआ। नौशर फिरोज रिपोर्ट जुल्फ़कार अली तगर भेड़शाह वार्ड नंबर 7 जी रिहायशी मुस्कान थी जहांगीर पंहिंजे मुड़स गुलाम अदर वल्द अयूब कलोड़ो वार्ड नंबर 4 ठारू शाह नेशनल प्रेस क्लब पहुची मीडिया सां ॻाल्हाईंदे ॿुधायो त असां 25 जनवरी ते प्यार जो परणो रज़ा ख़ुशी सां नौशरो फिरोज कोर्ट में कयो आहे। मुस्कान चयो त मुंहिंजा वार्ड सभा शहजाद नदीम दल्लू अब्बास ऐं मुंहिंजा सोट मूंखे मुंहिंजे मुड़स खे क़तल करण जूं धमकियूं था ॾियनि ऐं मुंहिंजे मुड़स ते कूड़े अगवा जी FIR दाख़िल कराई वई आहे। उहा सरासर ग़लति ऐं बेबुनियाद आहे। असां राज़ ख़ुशीअ सां शादी कई आहे। असां IG सिंध DIG शहीद बेनज़ीराबाद ऐं ॿियनि वस वारनि खे अपील था करियूं त फ़ौरन असांखे तहफ़ुज़ ॾिनो वञे। मुंहिंजे मुड़स या मूंखे कुझु बि थियो त उन जा ज़िम्मेवार मुंहिंजा माइट हूंदा। झरक रिपोर्ट लखा ॾिनो झरकाई पाकिस्तान तहरीक इंसाफ़ तालके ठटे जे नायब सदर मोहम्मद सादिक दिल पार्टी अगवाणन सां गॾु झरक शहर में नौजवान नेता जे अगवाणन सां अहम मुलाक़ात कई। उन मौक़े ते नौजवान नेता जे अगवान गुलाम मुस्तफ़ा मला, फराज मेमण, अब्दुल रऊफ़ समो, फैसल मेमण, मोहम्मद सलीम मोचारो, सोलंगी ज़हीर अहमद झरक, इरशाद मला ऐं ॿियनि झरक जे बुनियादी मसइलनि ते ॻाल्हि ॿोल कंदे चयो तारीख़ी शहर झरक खंडर जो ॾेख ॾेई रहियो आहे। असां झरक वारनि जा जेका बि पार्टी बुनियादी मसइला हल कंदी असां वटि उन पार्टीअ खे ॾींदासीं, जंहिं ते PTI तालके ठटे जे नायब सदर नौजवान नेता जे अगवाणनि खे ख़ातिरी कराईंदे चयो त संदन बुनियादी मसइला जल्द अज़ जल्द हल कराए ॾींदासीं। जंहिंखां पोइ नौजवान इतां जे ॿियनि पार्टियुनि सां बि ॻाल्हियूं थियूं आहिनि, जंहिं करे असां तारीख़ 5 फरवरी ते नौजवान नेता जे अहम गॾिजाणी रखी वई, जंहिंमें सभिनी दोस्तनि सां सलाह करे हितमी ऐलान कंदासीं त कहिड़ी पार्टी सां इतिहाद करे उन पार्टीअ जी हिमायत करियूं। मटियारी रिपोर्ट गुलाम फारूक शाह मटियारी तालके जे शहर शाहपुर दरपुर में काज़ी बिरादर तरफ़ां NA 216 ते उम्मीदवार मखदूम जमील ज़मान जे मान में मेड़ा को कोटायो वियो, जंहिंमें वॾी तादाद में अवाम शिरकत कई। मखदूम जमील ज़मान ख़िताब कंदे चयो त तव्हांजे विच में अची ॾाढी ख़ुशी महसूस थी रही आहे। शाहपुर शहर जा माण्हू मुंहिंजे लाइ हाला वांगुरु अज़ीज़ आहिनि। 8 फरवरी ते ॿई ठपा तीर ते हणी असांखे कामयाब कजो त जीअं आऊं ऐं मखदूम फ़ख़्र ज़मान तव्हांजी सुठे नमूने ख़िदमत करे सघूं। उन मौक़े ते ॿियनि अगवाणनि सैयद ग़ुलाम अली शाह पाशा, सैयद अमीर अली शाह हाशमी, सैयद जानी शाह हुसैनी, मंज़ूर ख़ान खटियाण पिणु जंहिं सदाईं अवाम जी ख़िदमत कई आहे। शाहपुर शहर के गैस एंड डिस्पेंसरी जहिड़ियूं सहूलतूं पाकिस्तान पीपल्स पार्टी ॾिनियूं। उन मौक़े ते काज़ी इखलास अहमद, हाजी शहजाद मेमण रेस, इस्माइल ख़ान खटियाण वडेरो, मोहम्मद बख्श गाहो, फज़ील हबीब शाह रेस, निसार ख़ान खटियाण, ख़ालिद गाहो, गुलाम मोहम्मद गाहो ऐं ॿिया शरीक हुआ। मेहर रिपोर्ट में रियाज सुमरो मेहर भरिसां इंडस हाईवे ते रोड हादसो, 1 ज़ख़्मी।
खबर मूजिब मेहड़ बरसा इंडस हाईवे ते मेहड़ बाईपास वर तेज रफ्तार कार सो मोटरसाइकिल के टक्कर लगण जे नतीजे में प्राइमरी उस्ताद मेहड़ वासी सईद अहमद सूमरो जख्मी थी पियो। जख्मी खे तालका अस्पताल मेहड़ मां तिबी इमदाद बाद खेस नाजुक हालत में लाड़काणो अस्पताल मुंतकिल कियो वियो। जॾहिं त हादसो कंदड़ कार ड्राइवर के मेहड़ पुलिस गिरफ्तार करे कार के तहवील में वठी छॾियो आहे। मीरपुर खास रिपोर्ट सूमार समय जो पीपल्स पार्टी के चेयरमैन बिलावल भुट्टो जरदारी के वेलकम करण लाइ मीरपुर खास जे नौजवान पार्टी जी आले शहबाज मरी समेत मरी बिरादरी पारा 200 अगस्त डिघी पीपल्स पार्टी के झंडे सां पीपल्स पार्टी के डिवीजनल सदर पीर आफ्ताब हुसैन शाह जिलानी खां गामा स्टेडियम ताईं पैदल रैली जी सूरत में जलसे गा पहुता। पीपल्स पार्टी के जियाले शहबाज मरी साफ़िन सां ॻाल्हाईंदे चयो त पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो जरदारी मीरपुर खास में पहिरियों दफ़ो जलसो करे रहियो आहे, जंहिंजी मोहब्बत में खेस वेलकम करण जे लाइ 200 अगस्त डिघी पार्टी झंडे सां रैली कढी मीरपुर खास में तारीख़ी रक़म करे रहिया आहियूं। अहवान साफ़त सूमार समय जो मीरपुर खास रिपोर्ट सूमार समय जो पीटीआई मीरपुर खास जे तक पीएस 45 मीरपुर खास मां पीटीआई उम्मीदवार आफ्ताब हुसैन कुरैशी पार्टी अगवाणनि ऐं कारकुननि सां गॾु तालके मीरपुर खास जे यूसी 8 जे अजीज़ाबाद में मीर का प्लाट पहुंची वियो। उन मौके ते आफ्ताब हुसैन कुरैशी जनरल इलेक्शन 2024 जी पंहिंजी चूंड अवामी राब्ता मुहिम में इमरान खान जो पैगाम पहुचायो। उन सां गॾु पंहिंजे आज़ाद चूंड निशान पीएस 45 पाइन एपल ऐं NA 211 ते वोट जी बोतल ते वोट ॾियण जी दरख़्वास्त कई। अवाम 8 फरवरी ते पाइन एपल अनानास ऐं बोतल जे निशान ते वोट ॾियण जो यकीन ॾियारियो ऐं चयो त वोट खान साहब जी अमानत आहे, अमानत पाण ॾींदासीं। अहवान साफ़त मीरपुर खास खैबर रिपोर्ट अजीज गुल खैबर मटियारी में चूंड मुहिम तेज थी वई। खैबर वेझो यूसी फ़कीर नो थियाणी जे ॻोठ सैयद हैदर शाह में PS 57 जे उम्मीदवार सैयद हाजी जलाल शाह जामोट जो ॻोठ हैदर शाह में सैयद ज़मीर हुसैन शाह सैयद अली डीनो शाह जे तरफ़ां दूल शहनाइन सां शानदार इस्तक़बाल कियो वियो ऐं कार्नर गॾिजाणी रखी वई। उन मौके ते सैयद मुकरम शाह जे UI अगवान सलीम सिंधी सैयद इरफान अली शाह हुसैन हैदरी अला बच्चायो मला ऐं ॿियनि माण्हुनि वॾे अंग में शिरकत कई। उन मौके ते PS 57 जे उम्मीदवार सैयद हाजी जलाल शाह जामोट ऐं सलीम सिंधी ख़िताब कंदे चयो त असां ही जंग तव्हां जे बचनि जे मुस्तक़बिल ऐं तव्हां जे ग़ज़ब थियल हक़नि लाइ ही सच जो अलम खणी निकिता आहियूं। महिरबानी करे 8 फरवरी ते मथियों ठपो शींहं ते हेठियों ठपो तारे ते हणी असांखे कामयाब कंदा। उन मौके ते सैयद बिरादरी जे सैयद ज़मीर हुसैन शाह सैयद अली डीनो शाह तरफ़ां आयल महिमाननि खे सिंधी सुगड़ी अजरक ऐं लुंगियुनि जा तोहफ़ा पेश कया। मीरपुर खास रिपोर्ट सूमार समय जो पाकिस्तान पीपल्स पार्टी के चेयरमैन बिलावल भुट्टो जरदारी बिलावल हाउस GM टाउन में पाकिस्तान पीपल्स पार्टी ज़िले मीरपुर खास जे नामज़द उम्मीदवारनि मीरपुर खास ज़िले जे पार्टी उहदेदारनि ऐं औरतुनि जे शोबे जे तालके ज़मींदारनि सां मुलाक़ात कई ऐं उन मौके ते पीपल्स पार्टी मीरपुर खास डिवीज़न जे उहदेदारनि सां मुलाक़ात कई। सदर क़ौमी असम्बलीअ जे सीट NA 211 पीर आफ्ताब हुसैन शाह जिलानी पाकिस्तान पीपल्स पार्टी मीरपुर खास ज़िले जो सदर उम्मीदवार NA 212 उम्मीदवार नवाबजादा मीर मुनव्वर अली खान टालपुर PS 45 सिटी उम्मीदवार सेठ हरीराम किशोरी लाल पाकिस्तान पीपल्स पार्टी मीरपुर खास डिवीज़न जो इतलात सेक्रेटरी ऐं MP नसीर मेमन औरतुनि जे मखसूस सीट ते मुग़ल सेठ किरण कुमार किशोरी लाल भी मौजूद है। अहवान साफ़त सूमार समय जो शिकारपुर रिपोर्ट रियाज़ अली मीरानी शिकारपुर जे ॻोठ मखणो भुट्टो जे घिटिन में साबका हुकूमत तरफ़ां ॾिनल प्योर ब्लॉक जो कमु मुकमल थियण बाद ठेकेदार हाजी अब्दुल रशीद भुट्टो इफ़्तिताह करे छॾियो। प्योर ब्लॉक पूरो कयो वियो। तफ़सील मूजिब शिकारपुर तालके जे ॻोठ मखणो भुट्टो जी घिटियूं पयूं PP जे साबका दौर में प्योर ब्लॉक जी मंजूरी न ॾिनी वई हुई, जंहिंजो इफ़्तिताह PP अगवान हाजी अब्दुल रशीद भुट्टो जी निगरानी में प्योर ब्लॉक जो कमु मुकमल करायो वियो। इफ्तिताही तकरीब में ॻोठ जे भुट्टा बिरादरी जे अगवान रेस अनवर अली भुट्टो साहब ऐं उन जे भाउ अब्दुल करीम भुट्टो सिकंदर अली भुट्टो साहब ऐं रफ़ीक भुट्टो ऐं भुट्टा बिरादरी जे माण्हुनि सविन जी तादाद में वॾे अंग में शिरकत कई ऐं महिमाननि खे अजरक टोपी जा तोहफ़ा पेश कया ऐं चांहि मिठाई बिस्किटनि सां गॾु मानीअ जो बंदोबस्तु कयो वियो। जावल साफ़ी इम्तियाज़ मेमन शाहजहान शादी हाल ठट्टो में मुज़फ़र अली लाहौती जी शादी में अगोणो PP MPA शाह हुसैन शाह शिराजी म्यूनसिपल कमेटी ठट्टो जो चेयरमैन अदा मोहम्मद मेमन सिजावल ज़िले जो सीनियर साफ़ी इम्तियाज़ मेमन ऐं ॿिया मौजूद हुया।
जूही में जीडीए जे उम्मीदवारनि करीम अली जतोई सरदार इमदाद खान लगारी जे वरक़ लाइ अवाम पाण मैदान ते अची वई। यूसी 2 जे 8 ऐं 9 शाख जे लगारी बिरादरी पारां लाल खान लगारी, गुलाम हुसैन, मोहम्मद उमर लगारी, निज़ामुद्दीन लगारी, गलीम नबी लगारी, जुमन दिलशाद लगारी, हाजी सफ़र लगारी, हाजी शमन लगारी, अता मोहम्मद लगारी, लियाकत लगारी ॿियनि पारां ॻोठनि में शानदार मोटरसाइकिलनि डाटसन ॿियनि गाॾियुनि जी रैली कढी वई। रैली ॻोठनि मां थींदी जूहीअ जे जीडीए इलेक्शन कैंप ऑफिस पहुती, जेका शहर जो गश्त कंदी। जीए जतोई जीए लगारी इतिहाद जा नारा हणंदा रहिया। रैली में सरदार इमदाद खान जो भाउ सरदार नुसरत खान लगारी भी पहुची वियो। जॾहिं त रैली में जूही सुजाग, गोरम जी सराई, अकबर पमर, कुर्बान खोखर सराई, सावण बबर, लाइ नबी बाहूटो, यूनिस सोलंकी, गुलाम खादर लगारी, अमीन विघ्यो, पीर बख्श बबर, दस्तगीर रिंद, महबूब बबर, तनवीर रुस्तम माणी ॿियनि शिरकत कई। उन मौक़े ते सरदार नुसरत खान लगारी जूही सुजाग फॉर्म जे अॻवाननि चयो त पीपी उम्मीदवारनि जे 15 सालनि जे करप्शन, अवाम दुश्मनी कारी, मोरी करप्शन जूही तालके जे अवाम खां जीअण जो हक़ खसे छॾियो आहे। जूही जी अवाम हिन चकर हर ज़ालिम ॿोडकारी मोरे जो हिसाब चुक्तो करे पीपी उम्मीदवारनि जी बदतरीन हुक्मराननि खे इबरतनाक शिकस्त ॾींदी। अवाम सुजाग थी चुकी आहे। तारो ते ठपो हणी जीडीए खे कामयाब करे। जूही रिपोर्टर अहमद रोदनानी, हक न्यूज़। मीरपुर खास रिपोर्ट सूमार समय जो मीरपुर खास बिलावल भुट्टो जरदारी जो मीरपुर खास में जलसे के खिताब पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो जरदारी पारा मीरपुर खास गामा स्टेडियम में पहिरियों भेरो अवामी जलसे के खिताब। जलसे गा हज़ारे मर्दन, औरतुन, पोड़न, नौजवाननि जी शिरकत। इलेक्शन जो मुकाबलो करे पीपी उम्मीदवारनि खे मुंहिंजा ॿाहिरि मीरपुर खास जा उम्मीदवारनि खे कामयाब कराईंदा। बिलावल भुट्टो जरदारी जो जलसे के खिताब। जलसे गाह जी स्टेज ते मौजूद पीपी उम्मीदवारनि खां आवाम जी भलाई बहितरी लाइ कदम खणण लाइ हलफ़ खणायो वियो। ऐवान साफ़त सूमार समय जो।